क्योंकि हम सबसे अलग हैं। क्या है? क्योंकि हमें पढ़ने का मन नहीं करता है, इसीलिए हम ना ना ना, हम सबसे अलग हैं। क्या है? अलग हैं। कहे के मतलब बानी ई नहीं कि मम्मी के डर से किताब के ला के पढ़ रहल छियै, राकम राम काकम काम। नहीं भाई, ऐसे नहीं पढ़ने हैं मेरे को। क्यों? क्योंकि हम सबसे अलग हैं। तो ये चीज, अब जब हम सबसे अलग होंगे, कुछ तो स्टाइल होगा जी। तो इस कहानी को लिखा है, जो कहानी है हम सबसे अलग है। भाई हम लोग सबसे अलग है। भगवान दिमाग दिया है सोचने के लिए, भगवान दिमाग दिया है बदमाशी करने के लिए, क्या हाथ में बम फोड़ने के लिए, साइकिल पर से घोलट के गिरने के लिए, दांत दिया है दांत दिखाने के लिए, ही कर रहा है। चलो अब जब कहानी में घुसते हैं तो कहानी को लिखने वाले हैं रामेंद्र कुमार। कौन लिखा है? और इसका अनुवाद किया है विपिन श्रीवास्तव। अब हम लोगों ने देखा तो नहीं है पर सुना जरूर होगा। किसके बारे में पूछो? किसके बारे में? जिराफ के बारे में। किसके बारे में? के देखली है फोटो में जिराफ, जकर सूर है छे बड़का लंबा। हमरा लागे छो एमे छौ कि नहीं, देखे पड़तो। चलो इसमें नहीं है तो हमारे पास तो है। इधर नहीं तो इधर, इधर नहीं तो इधर। ये है जिराफ, जिसका होता है लंबा सा गर्दन। कहे के मतलब एते टा के गर्दन रहे छे, एथे से बैठल बैठल गर्दन ला के मुंडी पकड़ के एने लाएबो। चलो जिराफ तो देख लिया तुम लोग। अब गिलहरी कौन कौन देखा है? गिलहरी का चार गो टांग है छे ना? गिलहरी के चार गो टांग है छे? दू गो, दुइये गो है छे? चार गो है छे कि दू गो? हमको लगता है चार गो होता है। दू गो पिछलका पैर, खरगोशो के तो चार गो टांग रहे छै, गिलहरियो के चार गो रहे छै। तो कहानी पढ़बै गिलहरी और जिराफ के दोस्ती। किसका दोस्ती? तुम कहोगे उतना बड़ा जिराफ, इतनू सा गिलहरी, दोस्ती कैसे होगा? के तो हमरा से तोरा के दोस्ती छौ कि नहीं? जब दोस्ती छे तबे न। इन्ने से जब गेलिए हाई स्कूल आ उन्ने से हमर मोटरसाइकिल मार करे रही चढ़े ला, हम चढ़बै तो हम चढ़बै, काट तो नहीं गड़े रहे। लड़का सबके मुँह टेढ़ भए गेलै, लेकिन फेर मने मन खुश भए गेलै, कहलकै कि चल हमरा आरके तऽ ओन्ने से आयले रहियो। चलो तो मुझे तो यकीन नहीं हुआ कि जिराफ और गिलहरी में कहीं दोस्ती है छै। और गिलहरी के पीठ पर देखले अभी लाइन जोकना रहे छै करिया करिया, दू तीन लाइन। एना कहल जाय छै जब भगवान राम रावण के मारे खातिर समुद्र का पार करे वाला रहे और समुद्र पर जब सब बंदर जे छै पुल बनावे रहे, तऽ ओहि टाइम मे देखलकै, गिलहरियो अपन मुँह मे थोड़ा थोड़ा बालू लए कऽ पानि मे दै रहै कि पुल्ला बनि जाय। भले ओ बालू बहि जाय हेतै, लेकिन ओकरा प्रेम रहै कि नहि, भगवान के मदद करबै। तऽ भगवान जब एहि चीज के देखलकै, तऽ भगवान बहुत खुश भेलै। तऽ गिलहरी के प्रेम से जब पीठ पर हाथ लए कऽ पोछै छियै ने बकरी के, कुत्ता के, ओहिने गिलहरी पे के देह पर हाथ रखलकै, तऽ ओकरे दाग बनि गेलै। एना कहल जाइ छै, हमहूँ सुनलियै या केकरो से, हम तऽ नहि ने देखले छियै कि लोग कहै छै भगवान फलना फलना फलना। कोनो भगवान के देखले छियै आइ तक? एगो असली भगवान तोरा सामना छौ। कहै छै ने, माता पिता और गुरु है ना, जो तुम्हारे लिए सब चीज करते हैं, तो तुम्हारे तो असली भगवान वही हुए। अब चलो, उस लंबू जिराफ, कौन? जकर सूंड ओतऽ तक छै, और ये छोटू सा गिलहरी जो मेरे हाथ में है, देखो, है नौटी गिलहरी। नौटी गिलहरी किसे कहते हैं? कभी गया, देह पे चढ़ गया, इधर कान में खुजला रहा है। कभी गया तो इधर गुदगुदी लगा रहा है, कभी इसको इधर इधर गुदगुदी लगा रहा है। तो नौटी गिलहरी था। तो अब सुनो, दोनों बहुत ही अच्छे मित्र थे। क्या थे? वे दोनों बचपन से ही दोस्त थे। क्या थे? और बड़े होकर के भी मौज मस्ती करते थे। क्या करते थे? यदि मान लो तुम लोगों के साथ हम खेलते हैं ना, फुटबॉल खेलते हैं, क्रिकेट खेलते हैं, वह रहती है खड़ूस मास्टर, एना मुँह कर रहती, "ए!" एकरा चार करती मारती, ओकरा पांच करती मारती, तोरा आरके डर से एकदम साइलेंट, चुपचाप साइडे दे के निकल जो, नहीं तो मारतो मास्टर वा नहीं। लेकिन हम लोगों में क्या है? एक अच्छी दोस्ती है और इसीलिए हम लोग मौज मस्ती भी करते हैं। नौटी लंबू के सिर पर चढ़ जाती थी। देखो, अगर पिट्ठी पे चढ़ गया है। कौन? नौटी गिलहरी। नौटी केकरा कहै छै? नौटी मतलब naughty। Naughty मतलब होइ छै नटखट। की होइ छै जी? आरती जी, स्कूल आइएगा तब ना कहानी सुनिएगा। इसीलिए रोज स्कूल आना चाहिए। स्कूल से जाओ, बकरी खोलो, चल जाओ खेत, कोई दिक्कत नहीं। सर जी देखबो करते तो भागे की जरूरत नहीं छै। सर जी के हाथ में कांट थोड़ा न छै जे मारता है। स्कूल आबै छियै, मस्ती से खेलबै धुपबै। तू रिया के उठा के पटकबी, रिया तोहर झटकी नोचतो। यहाँ से तो हेतै मस्ती। फिर बड़ी हो जाएगी तो कहेगी, की कहियो का, की कहियो नंदनी, कमर दुखै छौ, उठिए नहि सकै छियै। भोर के बैठै छियै तऽ उठि नहि सकै छियै आ उठै छियै तऽ बैठ नहि सकै। बुढ़िया भए जेबै तऽ इएह ने कहबी? अखनी तऽ खेलै के समय छै, तखनी थोड़े ने कहबी। जा कहिया दादी के, चल दादी, कबड्डी खेलै छियै, तऽ भागल एतऽ से की। तो जब तुम लोग बुढ़िया हो जाएगी तो नहीं खेलेगी। इसीलिए आओ स्कूल। बुढ़िया अभी तो बकरी चरबैत रहिए, कोई बात नहीं बेटा। पढ़े के समय बर्बाद नहीं करना है। वह कभी लंबू जिराफ के पीठ पर, कभी लंबू जिराफ के गर्दन पर बैठ जाते थे, कभी लेट जाती थी, कभी अपने पैर फैलाती थी और बोलती थी, we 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 we. क्या बोलती थी? कहते हुए नीचे सरक जाती थी। क्या करती थी? नीचे सरक जाती थी। सरकै के मतलब की होइ छै, पता छ? लार के ढेरी पर चढ़ जाइ छियै, ओतऽ से करलो सुर। ससरै छी कहियो? वहने गिलहरी मजा करे रहे। केकर देह पर चढ़ के? जिराफ के देह पर। देखो, कहानी कितना सुंदर है। तुम्हारे सामने एक लंबा सा जिराफ है, उसके पीठ पर देखो, गिलहरी नीचे नीचे ससर के नीचे आ गई, जैसे कि तुम अपने घर में लार पर से ससरते हो। लेकिन ससरे के मजा तब नहीं तो जब स्कूल अबी, कहानी सुनबी, मोन लागतो, तब जाके घर में ससर के देखबी, केहन मजा आबै छै। आ जब स्कूल नहीं एबै तऽ केना हेतै? समझ लिए अभिषेक? स्कूल आबै लए कहै छियै तोरा। ई नहि कहै छियौ तू लाठी लऽ के नहि खेल, गिल्ली डंटा नहि खेल। खेल, लेकिन स्कूल से छुट्टी भए जेतौ तब खेल। ओहो से नहि मोन भरै छै तऽ भोरे 4 बजे उठि के चलि जाउ खेत मे खेलै लए। कोई मना नहीं छै बेटा, लेकिन स्कूल मत छोड़ो। इस सवारी को पसंद करती और पूरा दिन भर खेलते रहती थी। के दिव्यांश, केकर कहानी सुनाबै छियै? कुत्ता और बकरी के सुनबै छियै ना? केकर कहानी सुनबै छियै, बता। किसका कहानी सुना रहे हैं? कुत्ता और बकरी के सुना रहे हैं ना? आ आ बेटा, कुत्ता और बकरी के सुनबै छियै ना? वेरी गुड। केकर कहानी सुनबै छियै राजा? कुत्ता और बिल्ली। बिल्ली के कहानी। अरे बाप रे बाप! किसका कहानी सुना रहे हैं सिंटू बाबू? जिराफ के। जिराफ के और खरगोश के? जिराफ के और जिलहरी। जिलहरी की होइ छै रे बेटा? कम से कम स्कूल या तऽ मजा से कर, पढ़ लिख। ककर कहानी सुनाबै छियै? जिराफ और लहरी के। एगो है छै गिलहरी, एगो है छै लहरी ना। तो हम कहानी सुना रहे हैं। एक लंबू जिराफ और एक नट्टू बदमाशु गिलहरी का, जो दिन भर लंबू के देह पर कुदक फुदक के, ससर फसर के खेलते रहती है। लंबू बड़े मजे से मुस्कुराता है जब गिलहरी उसके पीठ पर खुशी से खेलती है और बाद में नौटी को ऊबड़ खूबड़ रास्ते में जंगलों का सैर करवाता है। यानी कि की भेलै? नीचा ताकै छी तोरा आरके? धरती खिसकलै की? बड़ इन्ने गौर छै। हमरा पर गौर कर। तो गिलहरी क्या करता था? दिन भर वह लंबू जिराफ बैठ के पूरा जंगल के सैर करे रे। कथी के सैर करे रे? जंगल के सैर करे रहे। वैसे सैर करता था जैसे जब तुम होगा 1.5 बीत का और तोहर बाबू कन्हा पर बैठा के कहे, तो चल नुनू, आबै छी दोकान से एगो चॉकलेट कीन के देबो। कहे है तो ने बच्चा जब हेबी तऽ कहने हेबी, मैं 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 करे हेबी, तऽ गोदी में ला ले हेतो कन्हा पर, कहे तो चल नुनू, आबै छी तोरा घुमाए। और नौटी अखरोट, मुलायम टहनियों और पत्तों को तोड़ने में भी चालाक थी। तो जब वह जिराफ जंगल में घूमता था, उसके पीठ पर गिलहरी बैठ के इस डाल का जो टहन पत्ती होता था, पत्ती को कुतर कुतर के खा जाता था, कभी अखरोट को तोड़ के खा जाता था, बहुत मजे करता था, है ना? वह बहुत चालाक थी। किसी टहनी को काट देती थी छोटे छोटे दांतों से। और वह लंबू के लिए भी अखरोट तोड़ के लाती थी। तो कहबी, सर जी, अखरोट केकरा कहै छै? तऽ अखरोट एगो खाय वाला चीज होइ छै, ठीक छै? तोरा आरके हम देखाय दै छियौ कनी देर में। अखरोट जैसे चिनिया बादाम होता है ना, चिनिया बादाम फलिया में रहै छै ने, फोड़ै छियै तब खाइ छियै, ओहिने अखरोटो रहै छै। तऽ अखरोट कनिटा, चिनिया बादाम के खोलिया तऽ हाथो से तोड़ि दै छियै आ अखरोट के खोलिया हाथ से नहि टूटै छै जल्दी, बहुत मजबूत होइ छै। आ ओकरो जे छै गिलहरी अपन दाँत से कुतरि के तोड़ि ले रहे, तोड़ि दे रहे, ओकरा खाइ जाइ रहै, ओकर अंदर के फल अपन दोस्त के भी खिलाबै रहे, जिराफ के, ठीक छै? ई कहानी कथे खत्म कर दिया। हाँ।